दे राशन भी दिलेन तो राशन के आसरा में कितना दिन रह, छः परिवार रही खाए पिए में तो सिरा जाएला। ज़्यादा हमारे जन भी बहुत मुश्किल, अकाउंट में पैसा नहीं थे कि हमें मैंने पैसा अलग के चौथ डल के नो। नमस्कार। गोटा दुनिया कोरोना महामारी से परेशान है और इकरे से हमर देश भी बाचे के नहीं पाई रे। हमर देश में भी कोरोना वायरस से मरे वाला मनकर संख्या हर रोज बढ़ते जाते। इके देखते हुए पूरा देश में लॉकडाउन करल जाहे। इस लॉकडाउन में हर तबका प्रभावित है और इसन हालात में पश्चिम बंगाल कर चाय बागान में रहे वाला मनकर हाल खबर हमें ले ली। हमार परिवार में गट्टी को आप का कहो किसान हो गया कि बहुत कटे मुश्किल पड़े थे। काले मुश्किल पड़े थे कि एक जब काम रहा से टाइम में भी कोनो लगे तो चले तो ला एकला काम और छुआ पुता के पढ़ाई लिखा पढ़े पढ़े ला पढ़ेला और खन हमार ऐसा लॉकडाउन हो के तो और मुश्किल हो गया हमनी के चले के लिए। खाए पिए के सुविधा मुश्किल कह के बहुत मुश्किल गुजारिश, बहुत मुश्किल में चले थे कोनो लगे साथ। खान काम भी बंद, एखन रोको खाए करने वाला आदमी एखन निकाय जैसे राशन दे है वो है, वो राशन बंद हो जाए हम तो मुश्किल है, सिरे जाए हम। बंद तो नहीं है लेकिन सिरे जाए हम। ठीक दे राशन भी दिलेन तो राशन के आसरा में कितना दिन रह, छः परिवार रही खाए पिए में तो सिरा जाएला। ज़्यादा हमारे जन भी बहुत मुश्किल, अकाउंट में पैसा नहीं थे कि हमने मैंने पैसा अलग के चौथ डल के नो। जो आटे आटा थे जरूरत है सके खा थे और सिरे जाए का के खा, इन्हें पैसा भी नहीं कोने नहीं का के किन के खा, काम मन भी नहीं मिले। बहुत मुश्किल में चले थी हमने मिलके, बहुत मुश्किल हो जाके चले के लिए। का करो, वो कोई नहीं खटेला, बहुत मुश्किल कोनो लखे जा थी। और लेकिन हमने कहे के चाहिए कि कोनो बटे से सहायता मिलता कल हमने के भी अच्छा होता। कल के हमें गरीब दुखी है कि विशेष हमार कहा कि खाए पिए का सुविधा है कोनो नहीं के घर में। और हमें मैंने मोई भी सन हमनी के पहन दोनों आँख नहीं देखो ना, बहुत मुश्किल सुबह में नहन मोर कहाँ से जाबू कहीं बिना देख के तो काम मुश्किल है। काम करल से ही पैसा मिलल तो आँखें नहीं देखो ना हो कारण से मुझे बहुत सुविधा लगेला कि मुझे कोई हेल्प करते नहीं लगेला। मुझे तो कहाँ के हेल्प करी ऐसा ना जे आप दिन के हर करी, अपने के देखें कोई दूसरा के थोड़े देखें। रोका कमेला रोका खाएला और एखन बागान में कामे नहीं दे था, बागान में कामो दल से एखन कामे नहीं है तो का बुद्धि करे का लेके जी तो थोड़े थोड़े राशन दे नुखे खाई के ही का करे कनो हो कितना दिन जो चले चले और तो बंद हो गई खाए खाई के का करे और उन्हें पैसा कोई भी ना के सब्जी मन खाए पिए के लगे राशन तो थोड़े थोड़े मिलेला लेकिन वो सब्जी खा ले पैसा नहीं, तेल नून वाला दाम में बड़ा मुश्किल है, 3 गुना से गरीब हो जाए। क्या करें?